मसला सारे अपने लीडरां दा साथ लेके तुहाडा कम्म करांगा। और तुहानू मुबारकबाद देना कि सब तों बड़ी मुबारक है कि जेह्ड़ा तुसां मैनू दोबारा मौका दित्ता सरपंच बनन दा, बहुत बहुत शुक्रगुजार हां हर हिंदू भाई दा, मुसलमान भाई दा, सिख, ईसाई भाई दा, कि जेह्ड़ा तुसां पंचायत च जेह्ड़े बाकी लोक ही, ओह् जेह्ड़ा इत्थूं दा सिस्टम साढ़ा, क्या बीजेपी आह्ले होन जां उन्हां दे दूसरे संगठन होन, जेह्ड़ा ओह् खराब करना चांह्दे ही कि इस पंचायत च सिस्टम खराब होए। जम्मू तों लैके किन्ने बड़े लीडर जेह्ड़े अपोजिशन दे लीडर हैन, खास करके भारतीय जनता पार्टी दे, इत्थै लग्गे रेह् मैनू हरान आस्तै, लेकिन तुसां उन्हां नूं मूंह तोड़ के जवाब दित्ता ऐ, मेरे उप्पर विश्वास कीता ऐ कि नेईं, असीं पवन रैना नूं दोबारा मौका देआंगे। तुसां मैनू मौका दित्ता ऐ, मैं तुहाडी सारी जनता दा बहुत बहुत यकीन दिलाना चाह्ना कि तुहाडा कोई, इस आस्तै अपना जेह्ड़ा इक भाईचारा ऐ, उस भाईचारे नूं कायम रक्खना ऐ। फिरका परस्ती जां फिरका परस्ती आह्लियां सारे साथियां दा शुक्रगुजार करना कि उन्होंने मेरे उप्पर भरोसा जताया। जो तुस है, मैं तुहाडा भरोसा अपने उप्परों नहीं उट्ठन देआंगा और तुहाडा कोई भी कम्म होएगा, ओह् उन्नू पूरा बनाने दी कोशिश करांगा और कोशिश करांगा कि तुहाडे इस म्हल्ले च जेह्ड़ी इत्थै कोई आंगनबाड़ी सैंटर नहीं है, आंगनबाड़ी सैंटर मंजूर कराने दी कोशिश करांगा, कोई छोटा मोटा स्कूल पंजवीं तक ओह् भी खलाने दी कोशिश करांगा। और जो भी तुहाडे कम्म होए, इन्ने लोकां दे मकान नहीं हैन, तो अपने अफसरां नाल गल्ल करके कोई रेजुलेशन बगैरा पा के कोई छोटा मोटा स्कूल जेह्ड़ा ऐ, ओह् खु'ल्ल जाए। स्कूल देखो, स्कूल सारें दा सांझा, हिंदू दा बच्चा जांदा ऐ, मुसलमान दा बच्चा जांदा ऐ, सिख दा जांदा ऐ, ईसाई दा जांदा ऐ। इस करके तुहानू मैं इक्को, लोकां दियां गल्लां च नहीं आना, तुसीं मेरे उप्पर यकीन रखना। कोई व्यक्ति अगर मेरे प्रति तुहानू कोई गल्ल सनाए कि नहीं पवन एह् कैंह्दा ऐ, एह् कैंह्दा ऐ, सब झूठ, झूठे झूठे शोशे। मेरे कोल डायरैक्ट फोन करके मेरी पुच्छ लैना, मैं पूरी टीम नू अपने नाल लैके चलना। पैह्ले दी भाशा च मैं रिक्वेस्ट करदा ही कि जेह्ड़ा अपना भाईचारा, पूरे पंचायत वासियां नू यकीन दिलाना चाह्न्ना, तुहानू कुछ कह सकदा।